नहीं संभव के। अरे, कहाँ जात हस बेटा? मोबाइल में गोठियात गोठियात रे। ओ, थोकन उही डहर जात रहे हंव। देख रे बेटा, ते जवान हो गेस रे। आजकल जमाना ह खराब हे। आय, बाढ़ गेस बेटा, त मोर विचार होत रे। आय, अब महूँ सियान सामरथ हो गे हंव। कोई कर ले बहू वहू बना के शादी बर बिहाव कर देतेंव, ला लेतेस, ते रांधतिस गढ़तिस, महूँ ले एकातकन आराम मिलतिस, अउ तहूँ ले एकातकन आराम मिलतिस। त बेटा, ये साल में हाँ जुगाड़ लगात हंव बेटा, कइसनो करके तोर शादी बिहाव कर देतेंव, वइसे कहिके प्लान लगत हे बेटा। त ए साल तोर शादी कर देथंव बेटा मैं, करबे नहीं रे? शादी करहूँ कहत हस ते ठीक हे बाबू। हाँ, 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 वही। लड़की उड़की देखेस कि नहीं देखेस कुछ? अइसे मोर दिमाग में एक जगह पता करे हंव, अइसे लड़की खूबसूरत हे बेटा। तोला चिंता करे के जरूरत नहीं हे। काबर? लड़की हम खोज डरे हन जी। चुप हे। बाप कर उल्टा सीधा बात मत करे कर, बतला देहूँ। लड़की ते खोजबे, मैं खोजहूँ बे? देख यार बाबू। अरे। तोला बिहाव करना हे, मैं करहूँ, लेकिन ओ लड़की कर बिहाव करहूँ जेला मैं पसंद करे हंव, तेकर कर ना। जबान खराब मत कर, बोल देंव ना। हैं? बाप कोन हे रे? तैं हरस सगा। बाप कोन हे, तेला बता। तैं हरस बाप। त घर में काकर सिक्का चलथे? अब बाप ह ना बूढ़ा हो गे गा, अब बेटा के सिक्का चलही। लड़की जो मैं देखेंव, ओकरेच कर बिहाव होही, अन्यथा मैं नहीं करंव। अरे, मोर दिमाग खराब मत कर। ते सोझ बाय रह, बतला देहूँ ना, नहीं ते साले तोर अइसे के तइसे कर दूँ। साले शादी करहूँ कहिथे, ये लड़की ल देखे तखरेच कर शादी करहूँ। ए, चुप हे, जबान खराब मत कर। साले गोड़ के साले पोलियो हे, हैं? कोई लड़की ल पसंद करही का? साले बाप कर मजाक करथे। चल बे, तोर शादी ल त मैं हा धूम धड़ाका के साथ करहूँ बेटा, ते का जानबे। का करे जाए तइसे लगथे गा, दिन भर घर में बइठे बइठे बोर लग जाथे। जांव ते कहाँ जांव, समझ में नहीं आत हे। अरे, चंदवा त घर में होही, चल ना, ओकरे सन आज थोड़ा मनोरंजन वगैरह करके आ जाथंव। चल तो जान दे चंदवा घर। ए सोना, आ तो। सुन ना बेटी, त जान देखबे, आमा मन कुछ जोड़ा में बेंदरा उंदरा नहीं आए हे। मैं आराम करत हंव, सोवत हंव, रात कन के काम करके आए हंव। अब कोई आही जगाबे मत मोला, ठीक हे? कोई भी आही जगाबे मत, तैं देख, हाँ। का करे जाए, जाए बर तो चंदवा घर जात हंव। अउ साले ह बगीचा में होही, वो आमा उमा रखत होही। अब खाली पीली जाहूं ते बने नहीं। चल एक आठन ब्लैक उलैक में पौवा उवा धर लेथंव, कोई कर मिलही त ले लेथंव। चल तो जान तो दे। अरे आ तो, आ तो का। रखेस का एक आठन? हाँ, रखे हंव। ए, का रेट लगा हस? वो ह लगा 150। सादा हे? सादा हे, सादा हे। ए ले, दू ठो दे ना। दू ठीक दे ना। हाँ, जल्दी दे, जल्दी दे। ले, ठीक हे, मैं देता हूँ। हाँ, हाँ, मैं ही कर खड़ा। सील पैक रहना चाहिए भाई। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हाँ। हाँ। सील पैक हे ना? एकदम सील पैक हे भैया। पानी वानी तो नहीं डाले हे ना? कुछ नहीं डाले। अउ हाँ, दे, 200 रुपया दे। ले ना, आबे त ले लेबे ना 200 रुपया। मैं आत हंव, पक्का देबे ना? चिल्लर नहीं ना, हाँ, चल, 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 हाँ, ठीक हे। रोगहा मन ह आमा उमा चोरा के ले जाथे, देख तो हमर आमा ला, कतका कन हो गे, इतना सारा फले रहिस हे। ए नोनी, का हो गे? कहाँ तोर पापा हो? हवय, भीतरी में सोए हवय। सोए हे? हाँ। त जा ते कन उठाबे तो। नहीं, नहीं, मैं नहीं जावंव, मोर पापा रात कन के काम करके आए हे। अरे त मोर नाम लेबे ना, ढोल ढोल उठात हे कि वो? नहीं, नहीं, मोर पापा मोला मना करे, मत उठाबे, मैं उठाहूँ त मोला डांटही, तई जा भाई। ले त ते बगीचा रखे ला आज वो? हाँ, मैं देखत हंव। पापा सोए हे? हाँ, हाँ, अंदर में। ले चल, ठीक हे, मैं जात हंव भाई। हाँ, हाँ। ए चंदवा, चंदवा, अबे उठ ना बे, यारी दोस्ती तक नहीं जाना बे। अरे उठ ना, मैं तो आऊंगा। इति ल देख बे, इति ल देख। ना। मैं काम करके आए हंव रात कन के, हाँ, हाँ। त मोला जगा दिए। ले ना, त थोड़ा थोड़ा मार लेथन। इतना दिन बाद कैसे आए यार? अरे भाई के अचानक अब बहुत दिन में थोड़ा सुर ह लगिस हे। हाँ। चल तो एक बर्मन घर, चंदवा घर डहन चल देथों। अभी 2-4 किलो आमा उमा मंग लूहूँ। अचार महूँ चटनी नहीं डाले हों बे। हाँ। ले, ले, जरूर, थोड़ा बहुत सुन ना दोस्त। अब भट्ठी तो बंद रहिस हे। हाँ। तो ब्लैक में तुहरे गांव में 150 पौवा में दे दू ठन ले हों। वही तो मैं कहत रहेंव, कहाँ पा गे करके। ब्लैक में ले हों। त ले ना गिलास विलास। ठीक करे दोस्त, लाए बर लाए, अच्छा करे, काय रात कन के ना मोरो थोड़ा उतरे नहीं है। ज्यादा हो गइस का? हाँ। हाँ, हाँ, हाँ। एक गिलास विलास सब माढ़े चले। ले ना, ले ना, निकाल ना। हाँ। ये दे। हाँ। पूरा माढ़े छे देखे जुगाड़ में। चखना उखना कुछ नहीं है यार। ले ना, मार लेथन, बाद में चखना खा ले। हाँ। वो नोनी हमार गाँव, वो बगिया डहर गए, हम वो बेंदरा गाय करो इतना तपा थे, का बताओ। अरे, उहे चला पूछे हो नोनी ला। अरे, वो सिकांती लोधी नहीं है। हाँ, हाँ। ओकर अब दू ठी भैंसी रखे, तेनो पेल देथे, का बताओ। अरे, कहत कहत थक जाबे जी। ले, ले, चल बना। ले, ले दोस्त, बना ना। ले ना, ले ना, ले ना। ले बना दे। घर परिवार सब बढ़िया? सब बढ़िया है, सब मजे से। और चल। तो पूरा खोरवा कितना है? हाँ, साले वहू हावे, वो कहाँ जाही साले। चल, चेस कर। कैसे लगे हमारा भाई? एक नंबर है, एक नंबर। अच्छा करे दोस्त, अच्छा करे, बढ़िया करे। मस्त मजा आ गया। और सुन ना, दाल में काला कुछ ऐसे लगा कि तू कौवा धर के आए ना। कुछ तो बात है, छुपावे मत, दिल के बात ला बताई डर। मैं दिल के बात ला बताई रहा हूँ। बता ना। आज अतेक बड़े खुश हूँ। हाँ। हमार मन के दोस्ती यारी शुरू से आखिरी तक चले। सही बात है, हाँ। अच्छा, अच्छा, गांव के आदमी मन हमर मन के दोस्ती ल देख के जलथे। हाँ, सही बात है। काबर हमन कहीं भी जाबो, संग में जाथन। हाँ, हाँ। हमर, अबे, कैसे करथस यार तू? सुन ना मित्र, हाँ? 5 हजार लग दी थोड़ी। अरे नहीं, नहीं, सुन ना। हाँ, बता जल्दी। अब बात ऐसे, हमर मन के दोस्ती यारी बचपन में चलत आ। हाँ, हाँ। हम दोनों भाई आज तक के झगड़ा लड़ाई नहीं हुआ। हमर मन के दोस्ताना ल देख के गाँव वाले मित्रता है, मित्रता। मित्रता है, सब जलथे। तो ये मित्रता ला हमन हा एक, देख, गलत मत समझबे दोस्त। बता ना। एला एक रिश्ता मानना चाहत। रिश्ता तो पहली ले, का रिश्ता अबे मानना घर उधर पारिवारिक रिश्ता मानना चाहत। ये दोस्ती है। बता ना, मोर समझ में नहीं आना ज्यादा। मोर कहने का मतलब ये है, हाँ। तुम्हारे यहाँ नोनी है, हाँ। मोर यहाँ बाबू है। हाँ, हाँ। ते दोनों कोई ला एक दूसरा प्लान है कि शादी बर बिहाव हमर मन के ऐसे बा। जो रिश्ता ला पारिवारिक बंधन में बांध देबो। बहुत बढ़िया के चल दोस्त। गलत बोले तो बोल। लेकिन सुन ना, तोर गुडू थोड़ा सा खोराथे, कोई बात नहीं, चल जे खेत खार हे तोर पास। अउ तो सुन ना। हाँ। अरे मोर गुडू खोराथे, खोराथे अकलमंद हे का। हाँ। अब तोरो हवे नहीं। हाँ। अरे छोड़ यार, इतनी बात ला। सुन ना, मैं का कहत हूँ? हाँ। चल, मैं जुबान दे दिया। हाँ। मोर बेटी ला तोर घर में है भेजहूँ। ऐसे का? हाँ, तोर बहू बनही मोर बेटी, ये वादा है। हाँ, चलो ठीक। कहूँ वादा कर। अरे वादा है। हैं? हाँ। अगर बात से मुकरे तो सोच ले। मैं जो बोल देव ना, हाँ। मोर घर परिवार में वो ब्रह्मा के लकीर है। बात कटा मत, नहीं तो मोर बेटी कहाँ से महूँ शादी करहूँ। अब ते जानत है, इसमें चार गांव के सगा सोगर बैठना उठना, छोटे बड़े दोस्ती में दुश्मनी नहीं होना चाहिए। नहीं होना चाहिए। हैं? तो रिश्ता तय कर लेते हैं। चल, फाइनल है। ते पूछ ले, ते पूछ ले। मैं बुला लेता, रुक जाही, मैं बुला लेता, आ जाही। पूछ ले। ए सोना, जल्दी आ बेटी। आवत, आवत। आवत। अच्छा कहे मित्र, बढ़िया। हाँ, पापा। ए बेटी, तोर शादी करहा कहत हँव। हाँ, पापा। एकर टूरा को का गुलशन ना खोरवा, थोड़ा खोराथे बेटी। हल्का से पैर ह लपकथे। हाँ, हाँ। लेकिन मैराथन दौड़ में ना गोल्ड पा है ना। तो गोल्ड कैसे पाही, जोत लपकथे, कहाँ दौड़े सकी? अबे तो अकेला दौड़े रहिस ना। अकेला दौड़े रहिस। क्या बात, क्या तुम सब मित्र हो के ना। चलो फिर रिश्ता तय है फिर। हाँ। अब सब तैयारी वारी कर पूरा लेथन। हाँ, ले ना, शादी बर बिहाव ला कर ही देंगे, नहीं टेंशन। ठीक है भाई, अब महूँ थोड़ा घर तरफ जाके थोड़ा चर्चा वर्चा कर पूरा देथों। ले, ले, ए बेटी, सब लोग उठा दे, मतलब। चल, ले, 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 ले। ले, मैं निकला तो फिर ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक है दोस्त, भुलावे मत। अरे, नहीं भुलाव, नहीं भुलाव। दोस्ती में दुश्मनी मत कर। नहीं, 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 नहीं। हाँ। हाँ। वो ह शादी करहूँ कहिथे यार, मोर दिमाग खराब हो गे हे। एक झन अपन जानू ल फोन लगा लो। हेलो। हेलो। माँ कसम, तोर आवाज ला सुनथों त एकदम मोर दिल ह ना धकार धकार करत रहिथे वो। अले, मैं ना तो फोन के एकदम देली इंतजार करत रहे हूँ। ते एतिक दिन का करत रहे हस? अरे, मोर दिमाग एकदम खराब हो गे हे यार। तो दिमाग काबर खराब होथे हे? अरे, मोर बाबू शादी करहूँ कहत हे। तोर मोर शादी करहूँ कहत हे? अरे, तोर मोर नहीं रे पगली, दूसर लड़की करा मोर शादी करहूँ कहत हे। कइसे करबे? हाँ। मोर तो उही समझ में, कइसे करबो? मैं तोर बिना नहीं जी सकों। मैं तोरे संग शादी करहूँ, आजे करहूँ, अभीचे करहूँ। अभी शादी करबो तोरे संग। अभीचे करबे? ले, मैं अभीचे तुरंत आवत हूँ। ठीक है, हम तुरंत शादी करके बाबू करा आशीर्वाद ले बर आबो, हैं? हाँ, हाँ। हाँ। ते तो लाबे, ते तो लाबे। मंदिर में रहा ना, मंदिर में। हाँ। हैं? शादी करबो, हैं? हाँ, शादी करबो। हाँ, हाँ। हाँ। ले। अरे यार, अउ केतना दूर हे तुम्हर घर ह? ए, थोड़ा पास में ही हवय। सुन ना, हाँ। मोर सपना रहिस। सपना रहिस? हाँ। हाँ। ते मोला ना गोदी में उठा के लेगते कहिते। गोदी में उठा के लेगते? अरे, इहाँ मैं खुद लड़क पचक हँव, कइसनो करके मैं खुद रेंगथँव, त तोला मैं गोदी में कहाँ ले उठाहूँ? अरे, तोला उठा उठा त मैं खुद भगवान ला उठ जाहूँ ओ। चक्कर में मोर सपना के सतनी पिसा जाथे। ले यार, तो समझत नहीं। चलो भाई, ये देखा रहने वाला है, चल। चलो। रस्ता साफ हे वो, चला। आय, रस्ता साफ हे। अरे साफ नहीं हे, रस्ता साफ हे। ए, चल के, चल, चल। सुन तो। हाँ। तोर बाबू हमन ला खिंचाही त? अरे कुछ नहीं करे मोर बाबू ह, पूरा मोर बाबू मोर कब्जा में रहिथे। अइसे हाँ, का? सुन ना, मैं आगू आगू रेंगत हँव, ते मोर पीछू पीछू आ, ठीक हे? हाँ, हाँ, चल। ते कइसे चलथस? अरे, तोला धीरे धीरे रेंग कहिथँव, त ते काबर जोर से रेंगथस ओ? अरे, मैं मुड़ी ढांके म कुछु नहीं दिखत होता। मुड़ी ल उघार लवा, घर तो आ गे, मुड़ी ल उघार। उघार के चलो। हाँ, मुड़ी, हाँ, उघार के चल। चल। ये टूरा हा सबेरे किन के निकले हे हरामखोर हा। मोर तो दिमाग खराब हो जाथे। घर के कहीं काम बुता नहीं करे, खेत खार डहन चल देती ते खेतो काम नहीं करे, बाहर कमाती ते वहू काम नहीं करे। साले मोरे भरोसा हो गे साले। ये टूरा सीखही त कब सीखही गा? हाँ? अब ते आ ले रे हरामखोर, तोर शादी के रिश्ता ला तय तो कर डाले हँव। आ रे साले, ते कहाँ गे घूमे फिरे बर नहीं? आज मैं तोला चौकीदारी करत रे साले। कहाँ जाबे रे? बइठे हे। त 2 मिनट रुकबे, मैं आवत हँव। हाँ। बाबू, ये बाबू। अरे, ये का हे रे? हैं? ये का हे सब रे? दूल्हा बने हन हम। अरे, अभी, अरे, लड़की पक्ष ला अभी कोई मैं बातचीत, तारीख वारीख कुछ नहीं दे हँव, ते अभी ते दूल्हा बन के ते रेडी हो गे हस, वो नाक ला कटवाबे का बे? या दूल्हा डौका के पूरा सवांगा बन के आ गे हरामखोर। हैं? दूल्हा डौका नहीं बाबू, हम तो पुआन गे। हाँ, मतलब तैयारी कइसे होथे कहिके, एला कपड़ा लत्ता सिलवा, अइसे समझदार हस रे बेटा। बाजू ल देख ना गा। आय? बाजू ल देख ना क्या? बाजू ल। आ, एती नहीं, वो अपन ओती बाजू ल देख। ए, हाँ, मैं कह ओती नहीं गा, ए, हाँ? वो बाजू ल देख, वो बाजू ल देख। ये कोन हे, बुलडोजर हरे? ए बाबू, आय? बुलडोजर मत बोलना। आय? बुलडोजर मत बोलना। कोन हे रे? तोर बहू हे। अबे! हाँ, बोलो। नहीं, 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 नहीं। हरामखोर, मोर से बुरा कोई मत हो, कइसे ये बहू हो गे रे? अरे यार, मैं जब तोला कहे रहेंव बाबू, मैं अपन बर लड़की देख डले हँव, लड़की देख डले, ते मानबेच नहीं करत रहे। त ते शादी बर बिहाव करके लात हस रे? हाँ, तो फर्स्ट क्लास कर डरेन ना। अरे हरामखोर, निपोर के नहीं तो, मैं तोर बर लड़की देख डले हँव, मोर दोस्त अगर जबान काट डले हँव, आ ते मोर नाक ला कटवाबे का बे? आ, तोर जबान ला ते जान, ते चल वो। ये दादा, मैं का जानों भगवान, बस मोर तो किस्मत फूट गे दादा। मैं जबान काट डले हँव, वो चंदवा के टूरी ल मांगे बर, अब ये साले हा कदे डहन ले ला धर के ला लिस। अब करों ते का करों? ये साले मोर नाक ला कटवा दिस, अतिक दिन के दोस्ती यारी रिहिस हे, तेला बढ़िया पारिवारिक संबंध में बांधबो कहिके वार्तालाप कर डले हँव। अब जात हँव भाई, आय, अब परमने कर जाके कन जान दे भाई, मोला चर्चा ल छेड़ना बहुत जरूरी हे गा। अउ रागनी, का करत हस तैं ह? बइठे, बइठे। हाँ, ये बता, बइठा तू। ले बता, का हाल चाल? का बताओं? बड़ा खबर चलत गाँव में, नहीं सुने हस का? का खबर रागनी? नहीं जानत? नहीं। सही का तो? सही तो नहीं जानंव, बता ना। वो खोरवा के तो बिहाव हो गे वो। कोन खोरवा? वही जेन तोर बिहाव करबो कहत रिहिस, तेन खोरवा के बिहाव हो गे। चल तो झूठहरी, लबारी मत मार। पागल हो गे का? पूरा गांव मोहल्ला में खबर चलत हे। कहाँ देखे हस? बात देखे हंव। सही बोल। भगवान कसम देखे हंव, तोर बाबू बताबे जाके। रुक रुक, जात हंव अपन बाबू ल बताहूँ ना। हाँ, बताबे। जात हंव। ए पापा, ए पापा। ओए, ओए, का हो गे? तोर हवय ना मित्र ढोल ढोल, हाँ। तेकर बेटा खोरवा, हाँ। दूसर शादी करके आ गे। शादी करके आ गे हे? हाँ। का कहिथस वो? सही तो बोलत हंव पापा। जुबान साले मोर कना दिस हे, अउ तोर ओकर दू झन लड़का हे, तेला मैं शादी नहीं करे हंव। चल तो ओकर घर चल। चल पापा। चल। अरे। अबे ए साले, सुन। तैं दोस्ती में ना, तैं गद्दारी कर दिए ना। अरे मैं गद्दारी नहीं करे हंव गा। हैं? अरे मैं गद्दारी करबे नहीं, अरे रे रे रे। का कहे रहे? अरे मोर बेटी के बता, जिंदगी खराब कर, दू दू झन सगाई तेला मैं नहीं दिए। हाँ। अब तैं साले अपन बेटा का खोरवा बर बता, मैं देत रहे। हाँ। अब तैं गद्दारी कर दे साले, लगाओ। अरे सुना, सुना, सुन ले मोर बात ना, सुन ले। अरे दादा, अब सुने के लिए का रहि गे बता। तैं टेंशन मत ले। हाँ। मैं बहू बना के रहूं। हाँ। सिर्फ ना बहू बना के रहिबे? हाँ, तोर लड़की ल मैं बहू बना के रखहूं। साले, वो घुसेर दे बे। अरे, मोर कर दिमाग हे ना। अरे, वो आय ना, मन पसंद करके लाय नहीं हे मोर टूरा। हाँ। वो तो सातिर दिमाग होबे, वो 3 दिन मोला चुटकी में भगवा देथों, कुछ भी आरोप लगा के। तैं टेंशन मत ले। सुन ना, तोला कै दिन के समय लेना हे? 3 दिन के दे, मोला मोहलत दे दे। 3 दिन के तैं समय ले। हाँ। अगर चौथा दिन मोर बेटी अगर सोच ले कुछ खाऊ कहती रही तो होई तोर ना। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। हैं? हाँ, ठीक हे। जा, तोला 3 दिन के समय देथंव। हाँ, 3 दिन के समय दे। तोर तैं जान कइसे जान मोर बेटी तोरे घर जा हे। हाँ, हाँ। जुबान दे साले, नहीं अरे तो हाँ। काट देहंव। ले चल, ठीक हे भाई। ठीक हे? हाँ, हाँ। हाँ। चल रे। ए बाई, ला तो टिफिन ला दे तो। टाइम हो गे काम में जाए बर। ए दे, पास्ता ला डालत नहीं हंव। हाँ, हाँ। हाँ। सुन ना, हाँ। तैं थानपन आबे नहीं, त मोर बर ताजा किसमिस लाबे, एकदम कमजोर कमजोर लागथे त थोती। काजू किसमिस लाहूँ? काजू किसमिस। हाँ। अउ सुन ना, हाँ। अउ ना तो पेमेंट मिलही ना, पैसा, पैसा। हाँ, हाँ। त ना, मोला ना पार्लर जाना हे, चूड़ी लुहूँ, अउ कान के लुहूँ, अउ क्रीम पाउडर लुहूँ ना, त तो पैसा, पैसा मिलही ना, त मोला लेते जाबे। हाँ, अउ कुछु? अउ कुछु नहीं। अउ कुछु नहीं ना? फेविकॉल भी ला लेबे, अउ बड़े बड़े ना, बड़े बड़े लंबा ले, 13 मिलही, 13 ला लेबे। हाँ, हाँ। ले ठीक हे, मैं जात हंव। वइसे तैं का साग जोरे हस वो? दिही खा हा चाटा भालू। चाटा भालू? आलू। अच्छा, आलू भाटा। अच्छा, भालू, आलू भाटा। त सुन ना, मैं जात हंव, ददा आही ना, त खाना उना, नहा वहा बर फेंक देबे, खाना उना दे देबे, हैं? ठीक हे? बाय बाय। बाय बाय। साले दिमाग खराब हो गे गा। अब एक करों ते काय करों, साले मोर काम ह भी साले बड़ा उटपुटान हो गे हे। अब ये टूरा ह साले कदे डहन ले वो टूरी ल धर के ला ले हे। आय, वो बुलडोजर असन तो साले शरीर हावे ओकर ददा। अब मैं ह चनवा के लड़की ल जबान फंसा डले हों। अब वो जबान ला मैं कइसे काटों ओकर? ये साले मोर फुल बेइज्जती हो जाही। अब एला बहू ला कइसे ढंग के एला भगाओं? ठीक, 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 दिमाग आइस। एला तो सबसे पहिली काम बूता बर भड़कहूँ। खेत खार जाए लगही, इहाँ कमाए लगही, पानी लाए लगही, मोर नहाए धोए बर पानी लाए लगही। घर के बूता काम ये हे, वो हे, दुनिया भर वो तहन असकटा जाही, तहन घर ले छोड़ के भागही। चल तो पहिली घर तहन जाके देखन दे। टूरा ह काम में चल दे होही, अब जाके ओला, अब एमे भी नहीं मानही, त अउ कुछ दूसरा आइडिया फंसाहूँ। अभी फिलहाल घर तहन जान दे। ले त बता दे बलदू, हे सजना ले, मोला ले त बता दे दू, ए सजना ले, ए सजना ले, बलदू, ए सजना। कत्ता थपथुरा तइसे। ओहो, मोर पति देव ला बने भेज देथों, अउ मोर दू ताथा ट्रेन ला घलो भेज दूँ। बहू, बहू, बहू। काय बाबू? त ब्रेक डांस होत हे का बहू? नहीं, मैं रील बनात रहे हूँ। का करत रहे? वीडियो बनात रहे हूँ, कथों। वीडियो बनात रहे? अरे निपोर के बहू, तोर वीडियो बनाई ना, ये फ्लोरिंग होहे, तहू साले धंस के बैठ जाही। मोर दिमाग खराब हो गे। देखा था, पूरा घर के सत्यानाश कर डरे हे। ये कोई वीडियो बनाई हे, डांस कर करके बनात हे। ये साले महीना भर होय हे, एला भी फ्लोरिंग करवा। एला कोन बाहरही, तोर दादा बाहरे हे एला? चल सोज भाई, मोला खाना निकाल के दे तो। जा जल्दी से खाना ला, खाना ला। अइसे लगत हे मोर दिमाग काम करत हे रे, रहा ले ली। सुन ना बाबू। हाँ। अभी ते खा हता। अरे दादा, मैं सबेरे कुन के खा हूँ, 1-1:30 बज गे हे, त का मोला भूख नहीं लगही बा? त ते खा दे रे, त थपू भात तो थिरा दे। मैं मर गेंव भगवान, मैं का करूं? त मैं इसने भूखे, आज खेत खार ले कमा धमा का, का मैं इसने सोवा? का बताऊं? इकी सुन, ते घर ले निकल, ते घर ले निकल। ये मैं कहाँ जाऊँ बाबू? ते कहूँ जो जा, ते जइसे आ तइसे जा, ते हमर घर के बहू के निकल, ते निकल, घर ले निकल। सुन ना, हाँ? तो बेटा आ दे तो जाऊँ, अभी मैं नहीं जाऊँ। अच्छा, बेटा आही तब जाबे? हाँ, ओकरे संग जाहूँ। ओकरे संग जाबे? हाँ। हाँ, अउ तोला बतला दे हम। आज के बाद ना, आज के काली जुवार तो दिन भर ना खेत खार में काम धंधा करना हे। बतला दे हम ना, समझ गे? अब का करे जाए साले, समझ नहीं आत हे। सबे काम बूता ला तो ये करत धरत हे। अब कइसनो करके ना एला खेतो ले जाना हे, तब काम बनही। बाबू, हाँ। मैं खेतो जाहूँ। चल, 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 अंदर चल तो, अंदर चल। मोला देख कने डाल ले। ते कइसे एकदम मुड़ी कान ला ओसाए बइठे हस वो? इसने बइठे हों। बाबू तो कुछ किहिस का तोला? कुछु नहीं किहिस। त नउहा खोरा के एकदम मस्त रखे रहे ना दिन भर। आव, अच्छा से रखे रहे हम। त फेर का हो गे त मुड़ी कान ला एकदम लोथर कइसे करके बइठे हस? ते नहीं लात ना, त मोला अच्छा नहीं लागे जी। त का कल उही कल बइठे हाबो। कइसे? ले चल, अब मैं आ गेंव ना। चल, ओदे तोर बिकट अकन सामान लेके आए हंव, त का का टिकली, फुंदरी, का का मंगवाए रहेस ना, सब ला लेके आए हंव। चल। चलो, चलो। ए बाई, काय? मैं आत हंव कनी खेत ले। आओ। शाम तक आ जाहूँ। आओ। हाँ, ले घरे में रहिबे। आओ, आओ। ये ढोल ढोल का होही कि नहीं होय? होना चाहिए कथंव घर में। चल देख लेथंव, काबर वो दिन मोर कन दू ठीक दारू ले रहिस 300 के, 500 दिए रहिस, ओकर 200 रुपया ला वापसी करना हे। चल देखंव कका ला। भैया, भैया। का हे? भैया नहीं हे का? वो तो नहीं हे, खेत कहाँ गिस हे। अउ कका? वहू नहीं हे। कहाँ गे कका? वहू बारी कहाँ गे हे बे। बारी डहर गे हे? अइसे। एक काम करिहा, 200 रुपया हवय, एला कका ल दे दे, तुम्हर ससुर ला। अरे, ये का पइसा देथे मोर बहू ला? ये साले ह कइसे ढंग के मोर घर में आ गे हे गा? ए, ओकरे पइसा हे? हाँ, ओकरे पइसा हे। अच्छा। हाँ, दे दे, ठीक हे? हाँ, हाँ। हाँ, ले, मैं जात हूँ। हाँ, हाँ। ए, ये कइसे ढंग के आ रही समझ कर? ये काय के पइसा कौड़ी जी? ए, रुक, रुक, रुक। अब कइसे हंस हंस के बोलत रहे? हैं? नहीं, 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 मैं कुछ नहीं जानंव। ते मोर घर ले निकल। ते दुनिया भर के टूरा आथे, अउ पइसा देथे, ये कराथे, वो कराथे। का मैं नहीं रहा, अउ मोर टूरा नहीं रहते, ते कोन बोलथे बुलाथे? अरे नहीं, नहीं, अरे नहीं, मोर घर ले निकल। अरे, अरे, चल, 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 मोर घर ले निकल। अरे नहीं, नहीं, अरे, अरे, चल, मोर घर ले निकल भाई। अरे मैं नहीं, कुछ नहीं सुनंव। अरे निकल, निकल, अरे निकल, निकल। अरे साले पानी छूट गए। अरे चल, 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 निकल। अरे, अरे, मैं कुछ नहीं सुनंव। अरे चल, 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 चल। अरे, चल, चल, चल। अरे निकल, निकल, निकल। देख रे टूरा, ते लायस, बने करेस लायस ना। हाँ। अब ये कोन कोन टूरा मन हा, मैं खेत डहन चल दे रहेंव, अउ ते इती काम में चल दे रहे, 10 झन लड़का ल बुलाथे, आथे, जाथे, हंस हंस के, एक झन अभी ये पइसा देत रंगे हाथ पकड़े हंव, वो हंसत, वो हंसत हे, एला मैं बहू बना के रखहूं, हैं? मैं निकालत हंव एला, मैं नहीं रखंव। कइसे हो? का कहाथे? बाबू तो मोर बात ला नहीं सुनिस, कम से कम ते मोर बात ला सुन ले। हाँ। इतना बड़े मोर ऊपर लांछन लगा दिस हे। हाँ, बाबू ला तो अपन बहू बना के मोला लथना नहीं हे। एकर सेती मोर ऊपर लांछन लगा दिस। काबर कि वो अपन बर दूसरा बहू खोजे रहिस हे। अउ ये पैसा के सवाल हे, त ये पैसा हा ये बाबू के हरे। वो आए रहिस हे, ते बोलिस हे, तो बाबू ला दे देबे कहिके। ये पैसा के मोला लेन देन नहीं हे। ये पैसा ला धर बाबू, अउ तहू हा, जब तोर बाबू हा दूसरा लड़की खोज डरे रहिस हे, त ते ओकरे संग शादी कर ले, ते अपन जीवन ला ओकरे संग बिता ले। मैं ये घर में नहीं रहंव, हमेशा मोर अपमान होथे, हमेशा मोर अपमान होथे। मैं जात हंव, मैं जात हंव। अरे, रुक, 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 रुक। देख बाबू, तोला हमन दूनों झन ले प्रॉब्लम हे ना, त हमन दूनों झन, सुन भाई, हमन दूनों झन आज के आजे घर ला छोड़ के जाबो अउ अलग कमाबो खवाबो। बाबू, तोला लाना हे ना बहू अपन, ते अपन बहू स्वयं लेके आ जा, मैं तोला नहीं छोड़ सकंव। अरे, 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 तुमन कइसे कहिथस बेटा, तुमन कइसे गोठियाथो बेटा? अतेक अतेक खेती बाड़ी घर दुआर हावे, एक झन मोर एकलौता बेटा, ते चल देबे, एला कोन ला दुहूं, कोन ला नहीं दुहूं बेटा? बेटा, जो भी बात हे, गलती मोर से होगे बेटा, मैं तुम्हर हाथ पांव जोरत हंव बेटा। हाँ? ओकर करा माफी मांग ले बाबू। ले बहू, जो भी गलती होगे बहू, एला मैं लांछन लगा के जबान में फंस गे रहेंव करके, अतना बड़े योजना में जबान ये बना हंव बहू, कइसनो करके मैं वो डाहर ले मैं निपट लूहूं। चलो बेटा, अब तुमन सुग्घर मोर बहू बेटा हो, बढ़िया खाहू कमाहू, राज करहू, अब कोई चिंता फिकर नहीं हे। ये सब तुम्हरे बर तो कमाहूं बेटा, है ना? ले चलो बेटा, घर चलो ना, ले चल बेटा, चल, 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 ले चल।